शासकीय निर्माण कार्य म लाल ईंटा ले काम ल कराए बर भले ही शासन ह रोक लगाए हे, लेकिन एकर असर ह कांकेर के नरहरपुर तहसील म नइ दिखत हे। ताजा उदाहरण कांकेर जिला के तहसील नरहरपुर के हे। ग्राम पंचायत मानिकपुर के आश्रित ग्राम झलियामारी अउ हटका चरामा म पीडीएस गोदाम निर्माण, कन्हनपुरी म आंगनवाड़ी निर्माण, ग्राम पंचायत बाबू साल्हे टोला के आश्रित ग्राम बागोड़ म महिला स्व सहायता समूह भवन निर्माण अउ जिला सहकारी बैंक अमोड़ा म प्रतिबंधित लाल ईंटा के उपयोग करे जावत हे, जेकर कारण अब्बड़ मात्रा म लाल ईंटा के निर्माण होथे अउ जंगल मन के लकड़ी ल ईंट भट्ठा म जलाए जावत हे, जेकर कारण हर बछर हजारों पेड़ मन ह कटत हे। पर्यावरण के संरक्षण बर शासन द्वारा 3 बछर पहिली लाल ईंटा ले कोनो शासकीय भवन के निर्माण म पूरा तरह रोक लगा दिए हे। ये आदेश के बाद क्षेत्र के कई बेरोजगार मन ह फ्लाई एश ईंट के निर्माण के इकाई शुरू करे हे, लेकिन आज भी क्षेत्र म लाल ईंटा के उपयोग ह पहिली के तरह होवत हे। प्राप्त हुई है कि चार पांच जगहों पे जो निर्माण कार्य चल रहा है, वहाँ पे लाल ईंट का इस्तेमाल किया जा रहा है। तो इस संबंध में हमारे जिला पंचायत की टीम द्वारा इसकी जांच की जाएगी और जांच में जो भी पाया जाएगा, उसके अनुसार कार्रवाई की जाएगी। साथ ही हम यहाँ से माइनिंग डिपार्टमेंट को और एसडीएम को भी हम लोग निर्देशित करेंगे कि इस संबंध में जांच करके उचित कार्रवाई करेंगे।